स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। हरिओम, जय महादेव जी री। आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर बहुत बहुत घणे मान ऊं स्वागत है। हर रोज री भांति आज आपरे सामे गंगा जी री बात। नाई जी और ब्राह्मण देवता गंगा जी जावे, पहले वासे रुकिया, उठे ब्राह्मण देवता बात हुणावे और नाई जी हुकारो दे। बात रो शीर्षक है, ब्राह्मण देवता हूँ नाई जी वादो कर्यो के जठे भी मैं नई बात पूछूंला, नई बात देखूंला, वा आपने पूछूंला तो आपने जवाब देणो पड़ी। तो ब्राह्मण देवता वादो कर्यो नाई जी हूँ, जठे भी आप नवी बात पूछोला, नवी बात हुणनी चावोला तो बा बात आपने जरूर हुणावला। अगर नहीं हुणावला तो आप भले ही बिसों ही पासा गांव जाजो परा। तो नाई जी एक नगर रे मों कोई फल सब्जी लेवणे वास्ते जावे। पासा आवते वक्त एक मोटी मूर्ति, उणरे माथे एक पुरुष रो फोटो और घोड़े रे माथे बैठा, घोड़े रे धके एक स्त्री ऊभी थाळ लेवड़ो। आ मूर्ति देखी, नाई जी मन में विचार देख्यो कि आ तो महाराज ने आवे न को महाराज रे बाप दादो ने बात आवे। आपे महाराज ने आई बात पूछो, महाराज ने बात नी आई तो आपे जाता रहो पासा गांव। तो नाई जी उठे महाराज कने आया, महाराज ने कह्यो, महाराज, ओ थोरो सामान, मैं तो मारे गांव जाऊं। महाराज कह्यो, रे मारे होंगो करावण तने होंगो हारू लायो, थू पासो गांव कीकर जावे? नाई जी कह्यो कि होंगे हारू तो लाया, पण आप वादो कर्यो कि जठे भी नई बात हूँ पूछूंला, बा बात मांडूला। तो ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी, आप बात करो, कऊँ बात आपने हुणावणी, आज थे कऊँ देखी, थे बात पूछो, कई बात हुणाओ, कण माथे बात हुणाओ? नाई जी ब्राह्मण देवता ने कहे, महाराज, आप बात हुणावता वो, तो मैं नगरी रे मों गयो, उठे घोड़े रे माथे एक पुरुष रो फोटो और एक पाड़े स्त्री ऊभी हाथ में थाळ लेवड़ो, वा मूर्ति है। और हर कोई लोग उठे आवे दर्शन करने वास्ते, भीड़ पड़े। वा मूर्ति किणी है और बा गांव रे सोवटे क्यों लगाई, उणरो कारण कऊँ? तो महाराज उण बात नाई जी ने हुणावे, नाई जी तो दे होंकारो, खाणा बीजा खाया ने पसे बात मोड़ी जा। नाई जी तो दे होंकारो, ब्राह्मण देवता मोड़े बात। तो अपणे होंकारा आज दे पन्नालाल जी। तो सा मैं करो अण बात ने रिकॉर्ड और आप करो उडीक, लो सुणो आ मारवाड़ी बात। तो पन्नालाल, हवे। ब्राह्मण देवता नाई जी ने हुणावे बात, हवे। और नाई जी दे हुकारो। हवे। पिछली बार आपे महानुभाव वादो करियो हो आपने गंगा जी रे रस्ते री बात हर दिन जड़ तक गंगा जी हूँ पासा आई जड़ तक सुणावता रहो। हवे। तो आ आपे पहली बात हुणावण री कोशिश करो और उम्मीद करो सबों ने बढ़िया लागी। हवे। और आप सभी मेहमानों ने बढ़िया लागे तो ओळबो शाबाशी आप कमेंट बॉक्स में जरूर दे दीजो। तो ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी, हवे। आपे जठे बैठा हो, एणु पाड़े एक पहला रे समय रे मों कोई शहर होतो। हवे। उण शहर रे मों एक राजा राज करया। हवे। और उण राजा रे ही एक पुत्री कंवरी। हवे। और अण राजा रे पाड़े एक भळे नगरी। हवे। उण नगरी रे मों एक राजा हो, उणने हो एक कंवर। हवे। उण कंवर रे और अण राजा रे कंवरी रे, हवे। आपस रे मों गहरी दोस्ती। रे। हमेशा गहरी दोस्ती है, दोस्ती रे मों जात पात वगैरह कोई नी देखे। हवे। और प्रेम तो के है, प्रेम रे तो जको प्रेम करे तो प्रेम री तो बात ही अनोखी है। प्रेम रे मों तो एक हमावे, दो नी हमावे। हवे। और महात्मा कह्यो भी है, प्रेमन वाड़ी नीपजे, प्रेमन हाट बिकाए। बिकाए। जो प्रेम हाटों बिके तो सिर साटे ले जाए। हवे। प्रेम री तो बात ही अनोखी है। हवे। पण वा कंवरी होती नी, हवे। बा आपरा स्त्री वेश नी करती। अरे। वा मर्दानी वेश पहरती। हवे। जको राजा रे कंवर जैड़ा कपड़ा पहरतो नी, हवे। वैड़ा ही कपड़ा वा राजा री राजकंवरी पहरती। हवे। तो वांरे आपस रे मों दोस्ती न कहूँ है, बे आपस रे मों कठई बारे शिकार खेलने जावता, एक जगह कोई मैदान हो, हवे। उठे आपस रे मों बात वतल करता। अरे। उण राजा रे कंवर ने इयो ठा नी आ स्त्री है। हवे। स्त्री ने तो हैंग ठा हो, हवे। लेकिन राजा रे कंवर ने ठा नी। अरे। बे दिन प्रतिदिन आपस में मिले, बातों करे, बातचीत कर, बात वतल करन पासा घरे आवे, रावळे में आवे। हवे। अठियो पन्नालाल कहूँ है, हवे। जकी राजा री कंवरी ही नी, अरे। उणने घरे एक मैना पाळियोड़ी। हवे। और वो राजा रो कंवर हो, हवे। उणने घरे एक तोतो पाळियोड़ो। अरे। तो पन्नालाल एक दिन उण तोते और राजा रे कंवर ने बात करी। हवे। के कंवर सा, हवे। आपरे जको दोस्त है, हवे। उण दोस्त रे हाथे आप रोज मिलो, रोज बातों करो। हवे। तो आपने कहूँ, आप बातों करो, वो दोस्त थोरे पुरुष नी है। हवे। तो वा नारी है। हवे। उण तोते ने कह्यो, रे भाई, सूबटे ने कह्यो, थने कहूँ ठा? तो के अण चीज री अगर पैसोण करणी वे, हवे। तो आप पैसोण कर सको, अरे। लेकिन वा है नारी। हवे। तो उण सूबटे ने कह्यो, कंवर सा, हवे। के वनी पैसोण कीकर करो? हवे। तो के पैसोण तो इयो वे, काले थे इयो कहजो घोड़े हूँ नीसा उतरो। हवे। कहूँ थोरे दोस्त है, घोड़े हूँ तो कदी नीसा बे उतरे को नी। नी। हवे। और थे कहजो नीसा उतरने। हवे। अगर पुरुष होयो, हवे। तो वो घोड़े हूँ उतरे तो एक पांवडो सेटी कूदी। हवे। और नारी हुई तो है, वा पेट रगड़ती उतरी। हवे। कूदीजे को नी। नी। हवे। आ बात बताई उण राजा रे कंवर ने अण बात रो विश्वास होयो। हवे। कि बात तो बिल्कुल हासी है। हवे। अगर पुरुष होयो तो कूदन एक पे कूदी, और नारी हुई तो बा धीरे धीरे उतरी। हवे। और उण छलांग लगाईजे को नी। नी। हवे। तो अड़ने बा मैना ही जकी बा राजकंवरी रे कने ही नी। हवे। बा मैना बहुत ही पढ़ियोड़ी। हवे। उण मैना ने ठा पड़्यो। हवे। मैना उण राजकंवरी ने कह्यो, आज थोरे पोल खुल जाई। हवे। तो राजकंवरी कह्यो, कीकर? कीकर कहूँ, राजकंवर रे घरे है जको वो राजा रो कंवर है। हवे। उण राजा रे घरे तोतो पाळियोड़ो है। अरे। मैना कहे कने, राजकंवरी ने। हवे। उण तोते बात है बता दी। हवे। और तोते कह्यो है, थे आज तोने उतरणो कही घोड़े माथूं नीसा। हवे। आप कहूँ है नी, घोड़े रे माथूं नीसा उतरो। हवे। उतरता ही कने मती उतरजो। हवे। और एक पांवडो सेटी फदाक देजो, कूदजो। हाँ, छलांग लगइजो। हाँ, बे कहूँ एक नारी रो पुरुष रो ठा पाड़ी आज। हवे। नेड़ा उतरिया तो थोरे ठा पाड़ लेला। हवे। थे इयो करजो, जको राजा रो कंवर जो उतरे नी, हवे। जो ही थे कूदन सेटी उतरजो। हवे। तो बोने अण बात रो पतो लागे को नी। नी। तो मैना री सा बात मोनती बा। हवे। राजकंवरी। हवे। तो राजकंवरी मर्दों नी बेस में ही घोड़े रे माथे असवार हुई। हवे। और शिकार खेलने वास्ते रवाना होया। हवे। खेलता खेलता दो ही दोस्त था। हवे। बे आपस रे में उठे मेल मिलाप होयो। राजा रे कंवर कह्यो। हवे। के ठाकरों, हवे। उठे हालो, आप झाड़ के नीचे हेठा बो। हवे। और थोड़ी थोड़ी जे बात बतल करो। हवे। नीचे घोड़ो बांध दो उठे। हवे। तो पहला राजा रो कंवर कूदे नीचे उतरियो है एक पांवडो। हवे। तो उणने तो मैना रे बात है बतायोड़ी। हवे। तो बा राजा री राजकंवरी ही नी मर्दों नी वेश में सा। हवे। बा कूद 1.5 पांवडो सेटी कूदी। हवे। उण राजा रे कंवर मन में विचार देख्यो रे, तोतो सब झूठो। हवे। बो तो कह्यो कि नेड़ी कूदी न बा है स्त्री। हवे। आ तो मैं हूँ ही दूर जान कूदियो हो तो स्त्री तो है नी। हवे। उण घरे जान तोते ने कहे, थने मारूं। हवे। तोते कहे, मने मारो क्यों? तो के थूं के तो बा राजकंवरी है। हवे। वो तो राजकुमार है। हवे। मूं घोड़े कूदियो, उण ही हवाया कूदिया। हवे। और थूं के एक बा स्त्री है। हवे। आ बात तो हमें कठे घालों? अरे। तो के ठाकरों, मने मारो मती। और अगले दिन यो करो, थारे दोस्त है, अगर बा स्त्री है, हवे। तो बा स्त्री वे ज्यूं ही रेला। अरे। और पुरुष है तो पुरुष ही रेला, वो आपों तो कोई उणमें फेरफार वे को नी। नी। हवे। पण थारे दोस्त है, थे दोस्त ने बुलावो घरे। हवे। घरे परा बुलान इयो करो। हवे। पलंग रे माथे फूल वसाओ। हवे। फूल परावां सा, थोरे दोस्त ने उण फूल रे माथे होण दो। हवे। सेज रे माथे। अरे। अगर स्त्री है, हवे, तो रात भर हूँ है जको उण फूलों रो पापो काट दई। हवे। और पुरुष है तो एकदम सीधो हूतो रही। हवे। फूल रे थोरे कहूँ है, हलको ही लागे को नी। जेड़ी थे सेज सजाओ नी, हवे, वेड़ी ज वेड़ी सुबह तक थोने बा सेज मिली। हवे। तो राजा कह्यो, हवे, के अपने ओई तुमार देखणो। अरे। अड़ने मैना ने कहूँ है पन्नालाल ठा पड़तो। हवे। मैना कह्यो, राजकंवर ने आज यूं करो, थे जावो तो हो। हवे। पण मारे पिंजरे रो दरवाजो थे खोल न जावो। हवे। उण कहे, क्यों? क्यों कहूँ, इणो कोई कारण है? हवे। के कीकर कहूँ, थोरे मो आज कोई परीक्षा है थोरी। हवे। और उण परीक्षा रे मो थे पास हो कोनी। अरे। मारो अणो पिंजरे रो दरवाजो खुलो होयो नी। हवे। तो हूँ थोने अण बात रो भनक ही लागण दूं को नी। नी। हवे। तो राजकंवरी कहूँ है के उण मैना री मोन थी। हवे। उण पिंजरे रो वो गेट खुलो राख्यो। हवे। मैना मोय बैठी। हवे। अड़ने बे दो ही दोस्त भेळा होया है। उण राजा रे राजकंवर कह्यो। हवे। के दोस्त, आज अपने घरे हालो। हवे। हमें वो दोस्त है, घणी मर्दानी वेश में स्त्री ही, पण उण हुई तो दोस्त। हवे। उण के घरे हालो, क्यों कोनी हालो? हवे। तो राजकंवर रे घरे गया। हवे। घरे गया ना हासी खातरी करी, बाजोट लगाया न थाल जिमाया। हवे। हमें रावळे में जीम जीम रिया। उण राजा रे कंवर कहूँ कीनो के उण वास्ते, दोस्त वास्ते सेज वसाई। हवे। सेज माथे खिलखिलाट होड़ा फूल वसाया पूरा ही। हवे। और कह्यो, आप अठे पहुंच जाओ। अरे। तो बा राजकंवरी है, कहूँ उठे पहुंच गई। हवे। उणने तो राजा रे राजकंवर रात रे टेम रे मो कहूँ होयो पन्नालाल। हवे। बे फूल है जको है कलमीज गया। अरे। लातो बे शरीर रे मो आपे देखो वण फोरो, पाड़ा फोरो। हवे। जण रात रा ऊंग रे मो वो पाड़ा फोरिया नी। हवे। फूल है कलमाइज गया, फूल है खराब गया। अरे। 4 बजे मैना उण खिड़की रे माथे उड़न आई, देखियो कोई बारी वे तो आपे मांय बड़ो। हवे। कोई बारी परी देख तो उण महल रे मो बड़िया है। हवे। मैना कह्यो उण राजकुंवारी ने कि बैठा हो हमें। हवे। अनी थोड़ी देर पोल हैंग खुल जाई। अरे। तो राजकुंवारी झट दे थोड़ी बैठी हुई। हवे। उण मैना कहूँ कीनो कि हूँ मारे हाथी होंगी वाला ने बुलाऊं। हवे। क्यों 4-5 बजे री टाइम है, तोता जाग जावे है। हवे। बुलाऊं जको अठे हैंगो नहीं, एड़ा एड़ा हकरा हकरा फूटरा फूटरा फूल लाऊं। हवे। थोरी आ सेज पासी वसाऊं। हवे। नी तो आज थोरो जको ठा पड़ जाई। हवे, पोल खुल जाई। हाँ, पोल खुल जाई। हवे। तो उठे राजकुंवारी हुई बैठी। हवे। और अड़नू मैना बारे गी, आवाज लगाई आपरे पूरा कोई है जो समाज रा कई हा तोता न मैना। हवे। बोने 100-200 ने भेळा किया। हवे। हैंगो नी कह्यो, थे यूं करो, थोरे मुंडे में आवे जेता एक दो, एक दो फूल लो। हवे। एक ही वड़ा के मैं काम बणा देऊं। हवे। बे नवा नवा फूल लिया है। हवे। फूल ले उण सेज रे माथे पूरी पूरी सेज पासी मुंडे बोले जेड़ी करी। हवे। मुंडे बोले जेड़ी सेज करी है, उण राजकंवरी ने कहे, हमें थे थोरे माथे पहुंच जाओ। अरे। पण हमें नींद मती लेजो। हवे। हमें घड़ी एक उदन री उगाली है, परगाल हो चुकी है। हवे। हमें नींद लेजो मती। हवे। तो पन्नालाल राजकंवरी उठे हावचेत वेगी। हवे। उणने जको सेज रे मो पड़ी है। हवे। अड़नू ए जको सुबह री टाइम हुई, राजकंवरी बैठी हुई, कुल्ला दातन किया, अन राजा रो कंवर। हवे। राजा रो कंवर उठे आयो। हवे। राजा रो कंवर आयो ने देखियो, फूल हैंग रड़ी रेठ। हवे। उण देखियो वोर मती। तो उठे जको राजा रे राजकंवर ने री आई। हवे। के तोतो इतो झूठ बोले। हवे। और मारे में धोखो करे। अरे। के सेज विकेरे तो स्त्री है, नी विकेरे तो पुरुष है, आ है स्त्री। हवे। लेकिन सेज विकेरी तो कोनी। अरे। पूरी रड़ी रेंट है। हवे। और ए फूल हैंग खिलखिलावे। हवे। तो तोते मन में विचार देख्यो रे, अने कोई भेद पोंसोड़ा है। हवे। जणो आ सेज रड़ी रेंट है, बीजो सेज रड़ी रेंट की करे। अरे। तो तोते रे माथे री आई राजकुमार ने। हवे। और राजकुमार कह्यो। हवे। के थू मारे तक झूठ कीकर बोले? हवे। उण राजकुमार कहूँ कीनो, तोते रो माथो पाड़ दियो। हवे। तोते रो माथो पाड़ दियो। अड़नू दूजोड़े दन बे आप आपरे घरे गया। हवे। और 2-4 दिन पासा भळे मिलिया। हवे। भळे मिलिया जणो उण मैना कहूँ कह्यो। अरे। के जको तोते उणने अण वात री वात बताई। हवे। और तोते ने उण खत्म कर दियो। हवे। वो न मती वो बहुत ही अनर्थ हो गयो। हवे। तो उण राजकंवर री मन में विचार देखियो, ओ गलत काम वे। हवे। आपे जको आज यूं करो, अपने आप रे भेष में जाओ। हाल जाओ। हवे। तो राजकंवर री आपरा मर्दोनी वस्त्र तो रख दिया। हवे। और राजकुमारी और राजा रा रावळे रे में पहरे। हवे। ओड़ा वस्त्र पहरिया। अरे। बे वस्त्र परा पहर रवाने हुई है घोड़े चढ़। हवे। घोड़े चढ़न जठे रोज मिले नी। हवे। उण जगह जान ऊभी रही। हवे। राजकुंवर कह्यो, "रे बाईसा, कुण हो?" हवे। तो के, "मैं तो आपरो दोस्त हूँ, रोज मिलूं जको हागे ही हूँ।" हवे। तो के, "थे स्त्री हो?" हवे। तो के, "हूँ तो स्त्री हूँ। थोरे तोतो हासो, झूठ नहीं बोलियो।" हवे। इतनी बात करी, उण राजा रे राजकंवर ने एकदम खड़कड़ी आई। हवे। कह्यो, "रे तोतो तो हासो।" हवे। और आपे तोते ने खत्म कर दियो। हवे। बहुत ही गलत काम हुयो। हवे। उण जगह कांई कीनो। हवे। राजा रे राजकंवर उण टेंशन रे मो जको आपरो शरीर त्याग दियो। हवे। राजा रे राजकंवर वो शरीर त्याग्यो, उण राजकुमारी देखियो रे होयो तो अनर्थ है। हवे। राजकुमारी उठे आपरो शरीर त्याग दियो। त्याग दियो। हवे। दो ही हुआ रा खत्म। अरे। हमें जको बारे है आ प्रेम री कहानी। हवे। कुण? ब्राह्मण देवता वात मोड़े, नाई जी होकार दे। हवे। नाई जी ने कहे, "नाई जी, आ एक प्रेम री गाथा ही। हवे। बा ही तो स्त्री। हवे। पण तोतो बतावतो, पण मैना पासी भेद खोल देती।" हवे। तोते ने राजकुमार खत्म कर दियो, जिण दिन गलती रो होयो एहसास। हवे। उण दिन राजकुमार आप प्राण त्याग दियो। हवे। हाथे हाथे राजकुमारी प्राण त्याग दियो। तो वो मिनखों री तो लागोड़ी आ मूर्ति। हवे। वो राजकुमार है जको घोड़े रे माथे बैठो है। हवे। और राजकुमारी बा थाळ लेवड़ो न हामे ऊभी है। हवे। बांरी लागोड़ी है मूर्तियों। हवे। और शहर रे में जको आवे जो कोई अण मूर्तियों ने करे निमण। हवे। तो नाई जी ने कह्यो ब्राह्मण देवता, नाई जी, हवे। आपने लागी वे बात ये। हवे। और बात रे मो कहीं लागो है आपने कहीं रस। हवे। तो हालो गंगा जी रे रस्ते। हवे। ओ हमें उगे दिन। अरे। और थोने बात नी लागी वे बढ़िया। हवे। तो भलो ही पासा जाओ। जाओ परा। हवे। तो नाई जी ब्राह्मण देवता ने कहे, ब्राह्मण देवता, आपने तो बात जकी मारे मन में ही उणो ही कहीं अधिक मोड़ी। हवे। बहुत ही बढ़िया बात हुणाई, मने बात ये लागी। अरे। तो सा दूजोड़े दन नाई जी ब्राह्मण देवता पासा गंगा जी रे हमें रवाना होया। हवे। दूजोड़े दन पछे वेतो वेतो 10 मजलों 10 कोसों, 10 मजलों 10 कोसों करतो करतो दूजे जको कठे 12-15 कोस री भर में कोई शहर रे कने रात रिया। हवे। रात रुकिया जणो उठे एक कोई शाम रे समय रे मो ब्राह्मण देवता के, नाई जी, सामान लेन आवां रा, साग सब्जी लेन आवां रा। हवे। पछो अबे रोटियां बणावो न खावो। हवे। नाई जी गया है बाजार रे मो। हवे। और सब्जी वगैरह लेन आवे, वेता आवते कोई दृश्य देखे। हवे। उठे दृश्य केड़ो देखे? हवे। एक मूर्ति लगावड़ी। हवे। आवे जको ही उण मूर्ति रे हाथ जूता ठोके। हवे। और जावे जको ही उण मूर्ति रे हाथ जूता ठोके। ठोके। नाई जी मन में विचार देख्यो रे, आ मूर्ति है किणी ने जूता क्यों ठोके, समझ में नहीं आया। हवे। आज आपे ब्राह्मण देवता ने पूछो, हवे। आ बात ब्राह्मण ने आवे नी। हवे। और ब्राह्मण देवता बात नी हुणाई तो आपे तो अज नेड़ो ही जे घर जाओ परा पासा। हवे। आन ब्राह्मण देवता ने कह्यो, मैं तो मारे जाऊं मारे गाँव। हवे। ब्राह्मण देवता के, गाँव क्यों जाओ? गंगा जी हमें जाणो है, खासी भो आया। हवे। तो के मैं आज बात देखन आयो, मने बा बात को तो ही जाऊं गंगा जी हालो, नी तो जाऊं मारे पासो। हवे। ब्राह्मण देवता पूछ्यो नाई जी के मैं बात हुणाऊं। हवे। के मैं गयो नगरी रे मो। हवे। पासो आवतो एक मूर्ति देखी। हवे। उण मूर्ति रे आवे जको ही जूता मेले। हवे। और जावे जको ही जूता मेले। हवे। अणी मने बात हुणावो तो मैं हालूं गंगा जी। हवे। और नी तो जाऊं हूं मारे पासो। हवे। तो ब्राह्मण देवता के आपे बणाओ खाणो, बणाओ रसोई, रसोई करो न पछे मैं मोडूं बात न आप तो करो। हवे। तो सा आगे तो ब्राह्मण देवता तो मोडे बात। हवे। दूजोड़े दन, हवे। नाई जी दे होकारो। हवे। आ बात आपने हुणावों कल। हवे। और आज जो आज बात आप हुणी है, आपने बात आ केड़ी कोई लागी, आप कमेंट कर बता दीजो। चैनल माथे नया हो तो चैनल ने कर दीजो सब्सक्राइब एंड घंटी वालो बटन दबा दीजो। तो उणूं कई है नोटिफिकेशन मिल जावे और आप वीडियो आप जल्दी देख सको। तो आपने भगवान सुखरा दिन दे और पासा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। ब्राह्मण देवता री बात लेन आवों, जेड़े तक आप सबने हरिओम महादेव जी। जय महादेव जी।